माई छोड़ के चल गई बिया। पापा गुल बना खेत घूमे कहत रहन पापा की अभी न जा दिए चल गई छोड़ के। खाए को अभी नहीं के बनैले कि हम खाई चल बिया। कहला हमारा लनु कि यहाँ तो जाऊँ ना दिहन मुँह झगड़ा लगाई मुँह कह के लगाई झगड़ा को पापा ले भी न कहल है गाँव में भाग गईल अभी कहूँ गीतियों नहीं खे गावत तले ऊ चल गई अभी कितना दिन अभी छठ बा चल गई गाँव में अपना पहले कहूँ तो छोड़ दो अब नत लिया ना खेत में बुझाता दवाई ना दे तो कामे ना चली। काहे हो हिलन? अरे काहे रोतल रे? मम्मी बिना खाना बना रही चल गाँव में अपन भाग गई। गाँव भाग गई? ससुरा रे ते कुछ कले ना धैया नहीं तो वो ना भाग गई। कहत रहिए कहिए लेके जाई हम छठ करे के बा गाँव में करतैसन हई करतैसन हो करे बहुत मतलबी हो गइल बे जानले आ गोल छठ करे खातिर नु आ तोरा के कोले नहीं खाए बना देखा को नहीं बनौले जा ससुर जा जैसन मतलबी बाल मैं जना नु ताले का हम कहि बताओ अभी कितना दिन छठ पड़ुआ गोइल से जा अकेले गोलिया नु रे आ झोरो पे ले गोलिया बैग में सामान अपन ले लेलस जास ले लेन तो भइल भाई 420 नु उनकर मैं छठ कइलो भुला जाता चलस राही में जा सकेले भगवान करस कि के ध के मनियो कुछ कास के बढ़िया थिरावा दसन मार दसन कोनो छीन छान लसन बस जान ध्यान हाल ले जा मतलबी भइल बड़ी त ढेर भइल बड़ी छठ करे होली जा रारू तो जवन आफत हो गलिया बिना मतलब के बबुआ जाना जा अत खाए हुए कुछ ना बनौला था लेके चल गुला रे आ तोरा के ना लिया गोलिया ना काहे ते कहत ले जाए के कले के पापा आई बोना खेत घूमे को यहाँ तो जाइए तब न माना लियो साफ मतलबी हो गल बिया ओकरा का कहल जाओ कैसे मानी बुझाते नहीं खे अब बिना खाए पानी बनौले घर छोड़ के हती मुटी लइका पर चली गेल ओकरा कोइला के बहादुरी बा छठी बाई भइल बा ओकरा छठी करी अभी छठी बा कितना दिन बताओ अभी आजुए चल गेल मेहरारू होइसे मतलबी होला खाली ओकर महतारी मन बिगाड़ के धइले बिया जबे होता तबे फोन करके बोलावतिया आ कहतिया कि जलिया बुची हई काम बा चलिया बुचिया हौ काम बा ओके छोड़ दी जा ओके लियाबे नहीं खे जाए के बनाई जा खाई जा हमनी के अपने से छोड़ दो ओकरा के जो छठ करो आ मैं परब जे करो बे जी ओकरा के लिया ही के नहीं के साफ बहुत मतलबी भइल बिया तो जाओ ओकरा के का हम कह हमरा के नु हम कुत्ता पागल कहता पागल हम पागल हई ना हम पागल नहीं हम तो नीमन है सुंदर है कितना बढ़िया लगी ना तोरा माई के पागल देख लिए आओ हमरा के पागल कहले छ हमर तो नीमन लड़का से शादी होई सुंदर लड़का है हम दूल्हा बनी हम कुको पे बैठ के जाइम नु माई नु हमर माई हमरा के कहेले कि हमर बेटी सुंदर वो हम क्यों नहीं नतिया हम एजो बैठम ऐसे बैठम देखो तनी क्यों नहीं रोड में हमार हटे हम कोनो के ना जाए देम कोई ना आई जाई जा तनी हम नाच चले लूडा हरिया तो नदी बीच नैया हिलोर मारे करी हैया गोरी हिलोर मारे कोई हमरा के ना देखी अरे आवत ठीक हो गाड़ी वाला अरे हम जाए मन अरे रोक अरे रोक कुत्ता नहीं रे चल मुड़ी आ जो भाग गई छोड़ गया मैंने के ना रुक अरे रुक तेरा मार के रुक अरे रुक रे क्या नहीं का तो देखिए गाड़ी
का कोई नहीं तू काहे ना गाड़ी रोकले हो काहे के रोकी काहे ना रोकबे तू काहे ना रोकबे रे अरे रोक रोक रे रोक अरे रे अरे हट। रोक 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 ना रे ना भाई कुत्ता में के गिरा देलस कुत्ता तो गला नतिया अरे ए क्या हो रहा है अरे छोड़ रुक तू क्या कर रही है तू रुक अरे अरे मुड़िया छोड़ ना छोड़ा तू क्या कर रही है वो काहे हमरा का कुत्ता गिरैला सा कौन कुत्ता गिरैला हो का हटे आई ठीक बा ना देखो तोरा छोड़ भाई अरे पागल है बोल ले इतनी हां नंदा नानी नानी कोइले बड़ू काने केकरा घर के हमहु रास्ता ध के जात नहीं आ घर कोड़ानिया खींचत के दबावत हम एकरा के लेके जाई हम लेके राव लेके के जाते तोरे चलते भाग गए तोरे चलते भाग गए हमर मौत से चल गए तोरे चलते मौत से हां तू काहे ना रुकली है बोल बोल अरे बोल माने उ हमार के हम रोकी तू ओकरा के काहे ना रोकली है ते केकरा घर कहिस रे एकदम पागल है सरकारिस नहीं सब तू पागल रे तू पागल अरे ओइसन त मरलस के हमर कानी एकदम से सुन को देलो हाय हमरे के लगा अरे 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 हे लगा ई क्या झगड़ा अरे बाबा ही देखो नहीं कनी के करे घर के ये हमर हाथ पागल है आ छोड़ नहीं के हमरे के हम छोड़ दो हम बताओ देखी हां कहां हटे ये थी हां रहू हम छोटा पेड़ देलु हे जब सुनो अब तोरे के न छोड़ अरे हम चला के लिया चलो हम मार के गइली नु बोला चलो के मारब पर के हम मारब चल मोबाइल लेबू अच्छा ले ई का ई एकरा कहै मोबाइल बात होला अरे सुनो का तार बुझाता का ई बहुत बढ़िया चीज बात कइल जाला हाय कहां हटे ई टीका ह तारैबन होला के बनू हां केने देखो लागल बा? हे ये लागल बा हाय कहां हटे टीका ह पंडित जी के टीका ह ई हाँ पूजा कइल जाला हाय का हटे तोर हाय का हाय पूजा होला हाय का रे हई आँख ह हाय का आई हे मुंह ह हाय आई नाक ह एमे